अरे पीसत तो हंव, का नाचत हस ए मेर? का काम चलत मनीष भाई? ए तो चटनी पीसत हंव भाई, बैठ ना यार, बैठ, बैठ। वो रोजगार वाला फॉर्म ला भरेस मनीष भाई? चालू हो गे यार। कब के हो गे यार, मोबाइल में भरावत हे, भर ले। हाँ यार, हाँ। भांची तोर चटनी निकाल लेबे। हाँ। ले ठीक हे मनीष भाई, मैं जात हूँ यार घर। हाँ भाई, हाँ, हाँ। नाम मनीष स्टार, निवासी 18 साल। फोटो, फोटो कौन से डालंव? मैं डालंव का ममा? ये ले भांची, ये ले, तहीं डाल दे। अच्छा वाला डालबे हाँ भांची। अरे एक नंबर वाला डालहूँ ममा। हाँ, हो गे ममा, ये ले। दे भांची, अब तो रोजगार के टेंशन ही नहीं है। अरे काकर फोन आथे? अरे सचिव सर के हरे? हाँ सर। तहीं भरेस का बेरोजगारी वाला फॉर्म ला? हाँ हाँ, मैं ही तो भरे हंव सर। आ ना, थोड़ा सा ग्राम पंचायत में बात करना है। हाँ हाँ, ले ठीक है, आवत हंव। अरे तुरंत बलात हे भांची, चल जाबो का? हाँ। चल। नमस्ते सर। नमस्ते नमस्ते। मनीष स्टार तोरे नाम है? हाँ, मोरे नाम हरे सर, मनीष स्टार। ये फॉर्म ला कौन भरे हे जी? मैं ही तो भरे हंव सर फॉर्म ला। कैसे भांची? हाँ ममा। हाँ, मैं ही तो भरे हंव सर। हीरो बने के साथ चढ़े का रे? कैसे बात करत हव सर तुमन? बाद में बनबो सर हीरो। ये लगे हे तेन ह तोरे फोटो हरे? वाह, मोर फोटो नहीं रही का, मोर डौकी फोटो रही सर। कैसे बात करत हव सर तहूँ सर? ये ले देख ना बाबू, ये ले। अरे का देखे लगी सर, एमा मोरेच फोटो होही। सारा फारम में सलमान खान के फोटो लगाथस बे। गलती हो गई भैया, सलमान खान के फोटो डाले भांची। त ममा तोरे से करवा के फोटो लग देता, पूरा कैंसिल कर देती।